मात पिता गुरु आपणा, अलख सायब रोहिणा। मात पिता मिल जावसी, नर जन्म जन्म रे मांय। गुरु की सेवा और हरि की बंदगी नर फेर मिलेगी ना। मात पिता परमात्मा और पति सेवा गुरु ज्ञान। मात पिता परमात्मा और पति सेवा गुरु ज्ञान। इनकी सेवा जो करे भाई वो नर चतुर सुजान। सूंडादा दुख भंजना रे सदा सुरंगा बेस। सारा पहली सुमरियो प्रभु गवरी पुत्र गणेश। विघ्न हरण मंगल करण प्रभु होत बुद्धि प्रकाश। लेत है नाम गणराज रो तो होत दुष्ट का नाश। गजानंद आनंद करो, गजानंद आनंद करो रे देव सुख संपत में सीर, दुश्मन ने सजन करो थाने निवत जिमावा की। सदा भवानी दायनी और सन्मुख रहत गणेश। पांच देव रक्षा करे प्रभु ब्रह्मा विष्णु महेश। आय भवानी कंठ पे मेरा घट का पट देखो। रसना पर वास करो माय अमृत बाणी बोल। गजानंद भूत गणादि सेवितम कपीत जंब फल चार भक्षणम। उमा सुतम शोक विनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पद पंकजनम। प्रथम नमो गणदेव, प्रथम नमो गणदेव शीश सरस्वती को नवावियो। नमो भवानी आद शिव शंकर को ध्यावियो। पांच देव प्रथम नमो और गण नमो अणसार। चार वेद 11 देवों मैं करूं प्रभु गुणगान। हाँ, पाठ पधारो प्रेम गुरु। हो दादा हो घोड़ला असवार। नाथ निरंजन आवियो, जोगी थारो अटल जोत प्रकाश। ओ धजवंदी रे धुना धनी, धजबंदी रे जूनो धणी और जूनो आलम। सकल घरां नेजा रोपिया दादा थारा मंडिया जी पाठ परवार। हाथ जोड़ वंदन करूं मैं, धरूं चरणों में शीश। ज्ञान भगति मोय दीजियो मेरा परम पिता जगदीश। सगळे बड़े भाव दोनों हाथ जोड़े आपणा जयकार लगावे गणेश जी महाराज जी। बोलो गजानंद भगवान की, बोलो रिद्धि सिद्धि के दातार की। जय जयकार, जय जयकार, जय जयकार। बारू संघ में तो गणेश जी महाराज विराजमान ही है, सब आगीवान है। बारू संघ रे मायने गणेश जी फिक्स है एकदम। हाँ, क्योंकि हाँ, बिल्कुल। ए गणेश विराजमान हो जावे नी, जणे सगळा ही भगत विराजमान हो जावे, इयां समझ लो। बहुत बहुत धन्यवाद है। ओ, मैं तो थाने सिमरूं म्हारा, हे गजानंद देवा, देवा। अरे हिरदे में करो उजियाला दियो। अरे सुरसत माई रे शारदा ने सिमरूं। अरे कंवर रो पुत्र मनावा दियो। अरे निंद्रा निवारण भोलेनाथ देवा। अरे बचन रा पालनहारा दियो। अरे पाठ पधारो म्हारा गणपति देवा। टपोरिया। ओ लाज बनवारी, ओ पत भगवे री राखो रे। आई मैं तो थाने सिमरां गणपति देवा, करो हिरदे में उजियाला दियो। अरे रानी म्हारा भोलेनाथ। सगळे बड़े भाव दोनों हाथ उठा अपणा जितने भी भक्तगण विराजमान है, बड़े भाव जयकार लगाणो है। बोलो गजानंद भगवान की, बोलो रिद्धि सिद्धि के दातार की। जय जयकार, जय जयकार, जय जयकार। क्योंकि सभा में पहली है ही गजानंद जी महाराज, गणेश महाराज विराजमान हुवे जण 33 कोटि रा देवी देवता विराजमान हो जावे और गणेश जी महाराज विराजमान हुवे जण रिद्धि और सिद्धि दोनों विराजमान होवे, भंडारा भरे। ब्याव 5 दिन पहली रिद्धियों आखा तीज के धोकण नी को होवे, लेकिन 5 दिन रे मांयने विनायक जी विराजमान हो जावे नी, चाहे कितो ही बड़ो काम होवे तो गणेश जी महाराज सिद्ध करे। तो इण वास्ते सृष्टि रे मांयने सबूं पूजनीय गणों में देव गणेश, गणेश जी महाराज री पूजा होवे। अब मां कुलदेवी ने सगळे आपो आपरी देवी ने याद करिया और बड़े भाव।